सब संगी मन ला बिहनिया के राम राम। आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। तुम्हर भाई आज पारा वारा के लइका मन के संग में जात हन आज कोटमी सोनार मंगरा देखे, मजा आ जाही एकदम। सब लइका मन पूरा तैयार व्यार हो गए, मेकअप वेकअप मार के। अउ तुम्हर भाई हा कैमरा वो धर डारे हे, काबर के मंगरा नहीं दिखी, जूम करके देखबो कि काबर के जात हन त मंगरा दिखना चाहिए। दिला देखा था, ए, नहीं जाऊँ कहत रहिस, लेकिन मैं जात हूँ, जहाँ कहत हूँ। एहू मन जात हे। अउ सब कोई आ गए हे, एहू मन तैयार व्यार होके फिर चलथन, निकलबो जल्दी। बहुत लेट हो गए, थोड़ थोड़ करत हमन बहुत जल्दी जाने वाला रहन संगी हो, लेकिन थोड़ थोड़ करके लेट हो गए। अउ लइकन आ गए फिलहाल, ते कल जाबो जल्दी। त संगी हो, हमर बहिनी मन पानी वानी धर डारिस, अउ एला टिकट दे देबे कहत हो, मंगरा देखे जाबो त नहीं दो कहत हे, 30 रुपया लगथे। मैं गाड़ी में लेके जात हो तभो एह नहीं दो कहत हे, देखत रहो। अउ नाश्ता वास्ता तुहरेच हे, मैं कुछ नहीं जानता। अब एह देखत हे, पीछू ले देखत हे, झांकत हे, एकदम तैयार होके सूट बूट मार के टूरा, एहू मन धर डारिस पानी वानी। त संगी हो, हमन तो तैयार हो गए यार, पर महिला मन के लेट रथे, जानथा, मेकअप वेकअप अभी तक तैयार नहीं होए हे। 12 के इहें बज गे, 10-11 बजे निकलबो कहत रहे, मंगरा ल देखी धन का करी, समझ नहीं आत हे। घाम में निकलबे नहीं करे संगवारी हो। कत्ता टाइम आही करके, बहुत टाइम लग गए। संगी हो, एहू नोनी जात हे मंगरा देखे, बहुत खुश हे, देखा त तड़बिड़ त हुई हे, दौड़त हे। अउ चढ़ गए सब कोई, अब जाबो बस। मंगरा भाग दे त कैसे करिहा उतरा ले तुमला देख के। हैं? त संगी हो, सब कोई बैठ गए, अब निकलबो बिना देरी के हमन। सब लइका वइका मन चढ़ गए, हेलो हेलो करा, अउ गिरही मत कोई, देख रहे हैं लइका मन। गोठियाबे गा। त संगी हो, हमन धीरे धीरे निकल गए हन, परड़िया रोड ले जात हन हमन। अउ भाई साहब, एती के रोड अभी नहीं बने यार, देखा था पूरा ना, आराम से जाए ल परत हे एकदम। एहू बेचारा उदक उदक के परेशान हो गई, स्माइली ह मोर। ए दलहा के तीर में जल्दी पहुंचबो, तेकर ले फिर पक्की रोड हे पूरा। संगी हो, थोड़ा कष्ट करे के बाद हमन बढ़िया पक्की रोड में आ गए हैं। टूरा मन ही ही बक बक करत जात हे पूरा, देखा था सब कोई। मोर ले ज्यादा तो मन ही ही बक बक कर देथे मोर ब्लॉग में, लगथे यार कोई इज्जत नहीं रखे मोर। अउ बहुत गंदा रोड हे भाई, परड़िया के एकदम बाहरे में टॉयलेट वॉयलेट कर देथे यार। क्या बोला? घर घर, क्या बोला? घर घर पूरा शौचालय बने तो ओकर यूज करना चाहिए। क्या बोला? लाज शरम बेच के खा डरे लगत हे पूरा भाई यार, रोडे में निपटा देथे यार। संगी हो, फाइनली हमन ऐसे दलहा के एकदम नजदीक पहुंच गए, क्लोज। अब मस्त पक्की रोड, अब ज्यादा टाइम नहीं लगे पहुंचत ले हमन ला। संगी हो, धीरे धीरे करत करत हमन आ गए दलहा के पिछवाड़ा तीबा। अउ जस्ट 2-3 सेकंड तुमन व्यू के मजा लेवा। तगड़ा हे भाई, तगड़ा हे, तगड़ा। कैसे लगथे कमेंट करके बताइहा। त संगी हो, फाइनली हमन ले देके पहुंच गए कोटमी सोनार, अउ इहाँ के रोड ला देखे ल मिलत हे, बहुत गड्ढा गड्ढा हे संगी हो, चिखला। त फाइनली संगी हो, हमन पहुंच गए कोटमी मंगना पार्क संगी हो, मंगरा पार्क। ये रे पहुंच गए मंगरा पार्क। आरक्षण आरक्षित कोटमी सोनार। ये देख। गाड़ी देख। Crocodile park. नहीं पहुंचे, अरे। ये देख। अरे गाड़ी के पास नहीं पहुंचे। त फाइनली संगी हो, हमन बिना देरी के पहुंच गए कोटमी सोनार। आए के बेरा पूरा पसीना छूट गया यार, पसीना निकल गए। अब जाबो हमन कोकड़ा, I mean to से मंगरा देखे। कोकड़ा देखे जाबो। हाँ, लइका रोवत रहिसे लगत हे, पूरा खुश हो गए पूरा। बढ़िया हे ना? हाँ, बहुत अच्छा है। करो का करो, मुड़ी काला नहीं परिस का? अउ भाई के देखा तो उपद्रवगिरी चालू आते साथ ऊपर चढ़त हे। अति मारही, अति मारही, उतरा, उतरा, ओए। उतरा रे, ओए, टूरा, ओए, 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 लाग दी, ओए। अदे टूरा दिन में बंदूक ला धर के टिकली फटाका ल फोरत आथे ऊपर ले। मंगरा मारे आ मत के बे, फिर अंदर कर दी पुलिस मन, हाँ। बंदूक तोर लोकल। अबे, ये कैसे करत हे? मंगरा तो तोला धर के लेगही आज, घिल्लात लेगही त लाव मत तोला। हाँ, ये अंजलि आए, अउ रोवत रहिसे, नी ला, नी लेगत हे करके, देखा था। त संगी हमर अउ बाकी संगी मन बाइक में आइस हे। जैसे कि तरुण गुरुजी बहुत लेट म नी आन कहत रहिस, लेकिन बाइक में प्रसारित हो गए गुरुजी ह। अब हमला ठगत रहिस, सुरुल पहुंच गए हम कहिके। टिकट कटवाथन कहिके गुरुजी हमला ठगत रहिस, लेकिन नहीं कटा है गुरुजी टिकट। ये जैसे तुमन जानत हा सब लड़कियन के लक्षण मन ला, आके यहाँ फिर मेकअप वेकअप चलत हे, जैसे कि पाउडर लगाए, पाउडर है, पाउडर। त संगी हो, गाड़ी ल रखे के बाद हमन कटवा दे रहेन, एकर टोकन 10 रुपया लिस हे, लेकिन कैमरा प्रतिबंधित हे यार, कैमरा के 50 रुपया, त मोबाइल लेके जाबो, फिर ओकर 50 कहाँ देबो कैमरा के। लेकिन मैं जूम कर करके ला रहे, लेकिन कोई बात नहीं, मोबाइल में हमर शूटिंग हो जाही। अउ 10 रुपया लिस हे, पर्ची वर्ची काट डरिस। अब चलथन सब लइका वाला लेके घुमाए। त संगी हो, एमे हमर टिकट कटना रहिस हे, वयस्क मन के 20 रुपया अउ अवयस्क मन के 10 रुपया, 5 से 12 वर्ष के, अउ सब के कट गए। आराम से जाइए जी। ए अम्मा, मोर जानत नहीं है, गिंजरे कहूँ नहीं गए, त सब लइका आराम से, आराम से। हाँ, चला, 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 आराम से, आराम से, आराम से। तो संगी हो, फाइनली अंदर प्रवेश कर डारे हन, सब लइका खुश हे, जेमन पहली पहली बार आए तेमन, महूँ खुश हों, काबर लइका मन लेके सब लइका मन। अउ चाची दूसरा हे, देखे पारा तो तुमन ला नहीं आना रहिस फेर। हैं? का बोली? अबे देखा संगी हो, घुसरते साथ बहुत बड़े मंगरा, एकर मुड़ी बस, एक कटाक फेंका करिस युद्ध हो रहिस त। बढ़िया लगत हे वो डोकरी दाई। हाँ। खुश हो जाथे माता अउ रामा। मंगरा देखे, मंगरा देखे पा करके। ए मेर ले चढ़थे वो पूरा एदी गार्डन फुल। अरे लइका आराम से। लाग दी तो जान रही है। तो इला धर के लेगही मंगरा देखबे, तोर गोड़ ला धरवाहूँ। हमर सब जनता जनार्दन पूरा। ओ देख मंगरा, ओ देख। अउ संगी आते साथ हमन ला मंगरा दिख गे, देखा, ए देख, खा, ए दे, उफला हे दे। अबे खा, ए दे, लकड़ी असन दिखत हे, देखा। ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। हाँ, हाँ, ए देख, खा हे। अति कन हे। अति कन हे, हजारों ठी हे भाई। हौ, पके मन नहीं देखे रहिस मंगरा तेकर वजह से। आइला देख तो भैया। हाँ। ये का कर रखे? ओए, का करत हे, ओए, लइका? तू, तू कहा? ओए, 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 का कर रहे हो जी, हैं? अरे लइका डस्टबिन ला देखत हे, कुकुर वाला देखत हे। हैं, डरा गे का जी? त संगी हो, देखा जाए त, इसे देखा जाए त इहाँ मंगरा देखे कम प्रेमी प्रेमिका जोड़े मन ज्यादा आथे संगी हो, लेकिन हमन पूरा परिवार मन ला लेके आ गे हन। अब का करें संगी हो, आई? यहाँ ज्यादा नुकसान का हो जाना? का नुकसान हो? हमन एक मंत्री पकड़ना रही। मंत्री पकड़ना रहिस का संगी हो, काबर के फ्री रहतिस अभी वोट देबो ता। हाँ। घूस नहीं लेके मंगरा देखवा देतिस हमन ला संगी हो। अउ कोई बात नहीं है, लेकिन सुन्ना सुन्ना लगत हे इसे। ठीक है, सब हम आए हन मंगरा देख डारेन। अउ बस तालाब बस ला देखी, अब सब कोई अउ का लइका मन ज्यादा खुश रथे, सियान मन कम। ओ दे, अउ कहत हे, दिखत हे। बता तो इंग्लिश में का कथे मंगरा ल, बता तो। का कथे मंगरा रे, पगला मंगरा देखा हे, मंगरा ल का कथे नहीं जानत हे ले। बहुत बड़े बेइज्जती करवा दिस हे छोटू भाई हा हमर साथ। ओ दे संगी हो, एक तौरत तौरत जात हे, बहुत बड़े मंगरा हे, पर नहीं दिखत हे यार। ज्यादा पर दिख गे हमन ला। सब झन देखत हो, फोटो खिंचवा खिंचवा के। तुमन फोटो खिंचवाया है यहाँ। जी हाँ। अउ मंगरा के बेइज्जती कर देथा, मर गे कहिके। ओह, उसने सुते रहथे, तुमन नहीं जाना। तो संगी हो, मंगरा बहुत देख डारेन। अउ अब ऊपर से थोड़ा देखना है हमन ला, चढ़ के, काबर के ओवर ब्रिज है, तेकर वजह से। भाई मन छीन के मस्त बना बना के कुछ कुछ बेचत है, लेकिन मोला अभी नहीं खरीदना है, फिलहाल वीडियो बनाना है, तेकर वजह से मैं ऊपर चढ़त हूँ। अउ मस्त अभी भाई ऊपर ले मजा आ जाए एकदम। हमर संग आए तेन ऊपर में सुरुल चढ़ गए। ए दे नजारा वजारा देखत सब कोई, एहा चढ़ गए लइका। तो संगी ऊपर बहुत फोटो खिंचवाना है, मेरा पिकनिक स्पॉट नहीं, फोटो स्पॉट बन गए है। अउ मैं नीचे जात हूँ, सब कोई आज लइका नहीं ऊपर चढ़े चढ़े देवन। ए दे। ओ अंजलि, कति जात हस जतिया? छोटू भाई मन छीन के मस्त बना दे फुल अट्रैक्टिव वाला ना गुरुजी, मस्त। अउ गुरुजी के कहना है कि लइका ला गुरुजी ह कहाथे मोइल धरा दे कहाथे, लेकिन एक्सपीरियंस तो बहुत जरूरी है संगी हो, जेमन के शादी नहीं हो रहा है, मोर छोड़ के काबर के अभी मन नहीं करना है। लेकिन गुरुजी ह बहुत उम्र दराज हो जात हे, अब गुरुआइन जी खोजे ल पड़ही गुरुजी, वरना गुरुजी लइका धरे के एक्सपीरियंस जरूरी है संगी हो। चला, चला, गार्डन में फोटो खिंचवाई है, चला फुल। त अभी बचे है गार्डन वार्डन, कोकड़ा के आदत है। हाँ, काका के मोबाइल में अच्छा मंगरा देख डारे है संगी हो, हमन देख डारे। अब कुछ कुछ खाई पीते कल ककरो घूमे जाबो, कहाथे का कर रहे, कौन कौन हमर गाँव लिखे आए था। ए लइका। देखथन फिर चलबो आराम से झूल उल के गार्डन वार्डन में। ए देखा संगी हो, बहुत बड़े मंगरा, पर ए मर गे कहू दिखत हे, लेकिन मरे नहीं है। अब एकर दाना पानी कुछ रहती त जाग के आ जाती, देखा था कतना नजदीक में एकदम। संगी हो, बहुत ही शातिर टाइप के रथे, देखा था एकदम कुछ प्रतिक्रिया ही नहीं करत हे, जहाँ शिकार मिलिस एक शॉट में खत्म भाई साहब पूरा। तो संगी, हमर पारा के चाची मन देखा था, लइका मन के पूरा कैसे कूद भी करत हे, सब ले बड़े लइका ही मन बन गए, देखा था कूद कूद के पूरा मजा लेथे। लागी जान डरी देखा, डरे नाम के चीज नहीं है, कहते बड़े बड़े लइका है बनाऊ। अबे लइका ला देखा था, झूलत हे पूरा, अउ डोकरी दाई ह बैठ के एकदम आनंद लेथे आराम से। बढ़िया लगत हे तुमन ला? हेलो करत हे, हेलो, हेलो। हाँ, अउ मन बैठे हे, अउ मन ओती झूलत हे, अउ लइका मन ओती करत हे उपद्रव, देती ये दे कूदत हे एक जी ह। अब एक जी ह देमा गए देखा था, ये लइका मन एती कूदत हे, सब लइका खुश हे मन। उद्विहीन बन गए, उद्विहीन पूरा देखा था। लागी तो जान रही है तो। तहूँ झुलना मामा हो। त संगी हो, महूँ जात हँव गुरुजी करा झूले। काबर के अकेल्ला अकेल्ला गुरुजी ह झूलत हे, झुलिया मोला नी बलात हे। इसने थोरे होथे यार, रोंटाही अकेल्ला अकेल्ला झूलत हे गुरुजी मन। देखा था संगी हो, एक घबलाइस तक नहीं गुरुजी ह, लइका ल धर के झूलत हे का, हू हा। ओए! ओए! ए नोनी रे! देखते नहीं हो, एला देखा तो उद्विधा टूरा ला, लाग तो दी रे, गधा। आराम से, आराम से। बेचारा छोटे वाला डॉगी हे, देखा रे, मस्त सुते एकदम आराम करत। अउ रोवत नहीं हे, आराम करत हे बेचारा। सब तुमन खेलत हे त, सब कोई झूलत खेलत हे आराम से। अम्मा लागी मा तो, मोर अम्मा बहुत खुश हे, पहली बार आइस ना अम्मा, मजा आथे अम्मा। आराम से, आराम से, गिरावे मत रे मोर अम्मा ला रे। हुई लइकन के मजा हे, देखा था, गिर गे, गिर गे, गिर गे का। ओकर भैया चढ़त हे, आराम से गिरबे मत रे, लाग दी। ले, नहीं गिरेंगे कथो, गिरबे ता तो टूरा। अउ संगी हो, मोला देखा, सब कोई झूल झूल के मजा लेथे पूरा। ओए दियो, गिरबे मत, गिरबे मत, आराम से। एहू देखा था, एहू उपद्रवी मानव ला। ओ भाई साहब, ए रोंटाही हे। संगी हो, एहू झूलहा के देखा तो ऊपर चढ़त हे, गिरबे त छूट जाही माता का राम, तोर दांत कान हे? हैं? लिल्ली? अंजलि हा नहीं लात हे कि मोर अति रोवत रहिस हे, तो ओकर अम्मा करा परमिशन लेके एहू लेके आएन, तो देखा तो खुश से एकदम, ई तो रोवत रहिस ओतना टाइम ले। अउ ए उपद्रव देखा तो मोर भाई ला, ए अउ उपद्रवी मानव हे, देखा तो छोटे छोटे लइका के झूलत हे। लागी त जान ना रे बेटी। उकल जाही पाछू, देखे रहे। ओए, मैं देखा था, लइका होके सियानी मजा लई में लूटा थे पूरा। गिरी। अउ फेंका। राज ले पिराथे रे, पूरा देख रे। देख, अबे पटकू का। ओ, देखा संगी, ओ पटकू तो साथे रोंटाही हे जी, रोंटाही हे, रोंटाही हे, मोरे ऊपर मत फेंका दे। अबे डरथे बोला। अउ संगी हो, एक ती मोर भाई बैठे रहिसे, एक ती दद्दू ह त टंगत नहीं रहिसे, त अउ आदमी टंगवाए वाला आगे लगे। बढ़िया पूरा फैमिली मेंबर आराम से झूलत हे, बेटी, बेटा, अम्मा, चाचा बस नहीं आए यार, मैं कहत रहें लेकिन नहीं आइस ओ हा। बढ़िया लगत रहे झुलिया झूले में तोला। ले तो आ। सुबह तुमन ला वॉक करना चाहिए, अभी टाइमिंग नहीं, समझे ना ओकर। चल नहीं तो मार दो, एक दो बार मार दो। जोर से मार, जोर से। नहीं गिरस ना यार। अउ संगी हो, एकर संग मैं उपद्रवी करके एकर गिनार के वीडियो बनात हूँ। त संगी हो, दिन में वीडियो बनाई मैं तो झूले नहीं पात, लेकिन आज मोर वीडियो बनावा झूलते छे देखा था। अबे हूँ, अबे होती जाबो का नीति था। हाँ, रुद्रा झूलत हे। गिर जावे थोथना भार त जानदार बेटूरा। त संगी हो, सब अपन घर ले कुछु कुछु बना के लाए हे अउ नाश्ता भी करे के प्लान रहिसे, त सब कोई के अभी भोजन वोजन चलत हे। अरे, का बनाए हे, खाए? पुलाव, पुलाव। हाँ, पुलाव बने हे। अउ सब कोई बैठे हे। संगी हो, सब कोई हमर फैमिली मेंबर मन जितना आ रहिसे, पॉपकॉर्न खरीद के खात हे, अकेल्ला अकेल्ला हमू वाला दिस हे दू चार ठा। एहू मन नाश्ता वास्ता कर डारे लगत हे, एहू पॉपकॉर्न ले डारिस। सब कोई एनोनी रोवत नहीं हे अभी, चुप हे फिलहाल। एमे डोकरियो दही ले डारिस हो। हमन चाट वाट खा डारिस लगत हे। अब ओकर बाद का करी, हम घूमे जाही त कल जाबो घर। त संगी हो, हमर गांव के एक झन दीदी आ रही, सुकर हमन घूमे आ रहे हैं, चाय वाय पी आ रहे हैं। अब यहाँ ले बिदागरी हो गए, अब घर जाबो हम। सब कोई चाय पिए का खौला संगी हो, हमन पूरा एक खौला बनवा रही से पूरा। तब वो छोड़ दी चाय लाऊ। त संगी हो, हमन उहाँ ले आए के बाद पान खाए चल दे रहे न, पानो खा दे रहे। अब जाथन घर, हौले हौले हो जाएगा प्यार, बोलिए, हौले हौले हो जाएगा प्यार। नहीं तो कांडल धरा। नहीं तो कांडल धरा का सुनी तो चलथन फिर घर। त संगी हो, फाइनली हमन घर पहुँच गए, बाइक मारी शुरू पहुँच गए। छोटा के ऊपर छोटा। मजा आ गया, कहते संगी हो। ऐसा आपके बहुत सब मजा आ गया, उल्टी उल्टी करत आए सब कोई लइका मन। त संगी हो, कोटमी ले आए के बाद फटाका थोर थोर फोर डारेन, अउ खाना पीना हो गे। अउ तुम्हर भाई आज ब्लॉग ल इही मेर खतम करत हे, मिलथन फिर कल के नया ब्लॉग में। आज के तो दिवाली हो गे, अब कल संगी हो फुल फटाका फोरबो फैमिली के साथ, मजा आ जाही। आज के ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताइए। सब संगी मन ला जय श्री राम, गुड नाइट, बाय बाय।